तो संगवारी हो, मैं आज जात हवं धान बांधे बर खेत। आप मन ला खेत जाके दिखाहूँ कि धान कइसे बांधथे अउ मोर खेत कतका बड़े हे ओला। तो बने रहा वीडियो में, खेत जाके दिखाहूँ कि धान ला कइसे बांधथे। तो चलो संगवारी हो, आप मन ला मोर खेत लेके चलथंव। तो संगवारी हो, एदे हमर खेत आ गेन। अब ए मेर, ए ह खुद वाले खेत ए, एमा कांदी लुवत हे मोर अम्मा अउ पापा। मजाक करत हंव संगवारी हो, ए ह कोदो ए अउ राहेर हे। आगे म खरही गंजा हे, जेला हमन कल जोर गांजे हवन। अउ एदे मोर अम्मा पापा मन कोदो लुवत हे। हमन ह दूसरा खेत म जाबो धान बांधे बर, ओकर बाद गांजबो। तो चलो संगवारी हो, ले चलथंव आप मन ला खेत की तरफ। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ खेत। ए सबे झन बांधत हवय। लाइट, कैमरा, एक्शन, चलो डांस करो सबे झन। तो मोला मजाक करत रहे संगवारी हो। त देख सकथव आप मन ह, हमर खेत ह कतिकन बाचे, अभी बांधे बर पूरा खेत भर ह बाचे हवय। अब महू जाके बांधहूँ, त चला आप मन ला बांध के दिखाथंव कइसे बांधहूँ। त देखत रहो संगवारी हो, धान के पूरी कइसे बांधथे, मैं आप मन ला दिखाहूँ। ये ह धान के पूरी ल हटात हूँ, हटा दे। ओकर बाद ये संगवारी हो, धान के पूरी ल ना सकेलना हे, जो बगरे थे ओला। ओकर बाद सकेल के, पूरा तरह से सकेल के, ओकर बीच से या ऊपर से ऐसे निकाल के गुरमेटना हे संगवारी हो। देख सकथव, एला गुरमेट के दू भाग के ऐसे चीरना हे, दू भाग में बांटना हे। ओकर बाद ओला लपेट के गोल भाग घुमाना हे, जो बचे रही पैरा मन ला। ओकर बाद एला गठान कस पार देना, घुमा देना हे, फिर खोंच देना हे। ठीक हे, तो देख सकथव संगवारी हो, पूरी बंधा चुके हवय। तो इसने पूरी बांधथे संगवारी हो। अब पूरी तो बंधा गे मोर, अब अगला पूरी मोर अम्मा बांध के दिखाही। तो चलो आप मन ला अम्मा डहर लेके मस्त जोक मारा रे, ये हंस रे हल्का। चल बांध। बांध के दिखाए ले। ले मनिया सिखोन बांध के हो। बांध बांध करत हे, फोटो करत हे, कुछ नहीं कहाते। नहीं करत हूँ फोटो, मोबाइल करत हूँ, मोबाइल। दादा खींच रहा बैठे देखा। चल, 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 बांध के बता तो। रुको जरा, सबर करो। त देख सकथव संगवारी हो, मोर अम्मा ह पूरी बांध के दिखावत हे। ये ला ध्यान से देखव, काबर कि आप मन भी अगर खेती किसानी करहू, त आप मन भी जरूरत पड़ सकत हे। तो देख सकथव कइसे बांधत हे एकदम मुरकेट के। हाँ, पास हो गया। ये कौन कौन फेल होही अब? छोटा मुड़ी ला पूरा, है ना? तो संगवारी हो, अब ये तो पास हो गए हैं। अब तेला देखना है। ये है मुड़ी पुछल दबक के ये आते। तो संगवारी हो, हमन ह सब झन आए हवन बांधे ला, देख सकथव। मोर पापा हे, हमर बहिनी हे, भाई हे, भौजी हे, अउ ये ह हमर भतीजा। तो संगवारी हो, लेह देह करके बंधाइस पूरा खेत ह। अब एला हमन अगला दिन डोहरबो। त देख सकथव संगवारी हो, 1.5 घंटा म अभी आधा खेत ह डोहराए हवय, अउ बाचे हवय अभी बिगड़ ह। डोहारत हवन सब झन, देख सकथव। ये मन ह ज्यादा हंसी मजाक करथे, ओतेक ज्यादा नहीं डोहारय मन ह। गजब बेइज्जती। कम कम डोहारथे, एक दू ठा। अभी आधा खेत ह डोहरा हे संगवारी हो, अभी पूरा बचे हवय, अउ भूख मई ह पूरा हो गेन, अउ खरही म चघे पापा हे, गांजा जाथे, हमन डोहारत जाथन, जे जाथे नोनी, एहू जात हवय। रेमटी के आवाज, रेमटी। त संगवारी हो, महू ह डोहारत हवं, अउ कैमरा ल पकड़े ह खतना हे, खतना डोहारत हवं। त देख सकथव, खरही अभी आधा होए हवय, अउ ए पापा ए चघे हो ह, बहुत टाइम हो गया यार, साला नहीं हुआ रे, अब महूँ डोहारत का करबे। तो संगवारी हो, बहुत टाइम लगही। देख सकत हव, अभी आधा खेत हो हे, 1.5 घंटा में अभी 2-2.5 घंटा लग जाही। तो फाइनली बताहूँ आप मन ला कतेक टाइम लगिस हे डोहरौनी ह। तो डोहार, मतलब डोहारे के बाद बताहूँ फुल टाइम कतना लगिस हे। तो संगवारी हो, फाइनली पूरा टाइम 3 घंटा लगिस हवय ये खेत ला डोहराए बर, मतलब डोहारे हन 3 घंटा में पूरा। तो देख सकत हव आप मन ह, ये खरही गंजा के तैयार हो गए हे। अउ ये जगह ये दे गंजाए हवय। फेंका गे, मतलब डोहरा गे हवय, गंजाए हे मेर ह। वो फेंकी, ओकर बाद जाबो हमन घर। तो देख सकत हव ये मन ह। ये बनिहार ला 10 रुपया मिलही, एल 20, एल 30, 40, 50। मजाक मजा नहीं आ रहा है। तो मोर भतीजा भी कुछ बोलना चाहत हे, तो बोल डोली खार हरे खेत, धनहा खेत। अउ इहे छत्तीसगढ़ धान के कंडोरा के जाथे। है ना, ये रे छेदी आवत हे, जद्दू जात हे। तो आप मन देख सकत हव, ओती बर पावनी कड़ हरे, देती डोली खार, अउ एती गांव हवय, इहू डहर गांव, एती झांकी धोबनी हे, है ना, एती चरगवां सारंगपुर। कौन है ये? इहू राहेर खाते म हमरे खेत हरे, इहू फल्ली लगे कहाँ से आते हैं? अउ इहू बड़े जन हमरे खेत इहू ह, अउ वही डहर घलो हे, वो फार्मा दिखत हे तेनो ह, त आप मन ला आगे दिखलाहूँ। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। अउ ऐसे ही छोटे मोटे ब्लॉग वीडियो बनात रहिहूँ, मतलब बनाते रहिहूँ अब लगातार वीडियो। त ब्लॉग वीडियो हे धान वाले कैसे लगिस हे कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ जिन मन नया हो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। फिर मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए बाय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।